हेलो, हाँ, राम राम भाई। हाँ, ठीक ही हाँ, बढ़िया मौजां है, तू बता। और घरे सब बढ़िया है? हाँ, माँ तो घरे ही है, माँ किन जा तो। हाँ, कराऊँ बात। माँ, ओ माँ। आवे, आवे। ल्यो, भाई को फोन है। अच्छा, फोन आ रही है के? हेलो, हाँ बेटा, तू तकड़ी है के? हाँ, और सारा होशियार है के तेरे सासू ससुरो और? अच्छा, हाँ बेटा, सलाह तो कई दिन हो गया करता ने, पर अब वो बिकियो के हड़ताल है बसां की के, 2-3 दिन हो गया। हाँ, हड़ताल कद खुलेगी? देखो। वो तो कह ठा कोनी केड़ा कद खुलेगी। चलो का तो इयां करां फिर, मैं इने कहूँ कोई मोटरसाइकिल यो मांग ल्यासी जिको दिन दिन में आ जियां तेरे कन। हाँ चलो मैं इने कहूँ फिर। ठीक है तो, ठीक है। कि क्यान को क्या है ये? वा तो कह मेरूं मिल जाओ, कह मेरूं तो अवाईजे कोनी, कह बींगी जिठाणी गईड़ी है कोई पीर। अच्छा, फिर जाणो है के? हाँ, तो तू इयां करे, मोटरसाइकिल पूछ ले कोई। मोटरसाइकिल तो पूछ लेंगा, जाणो जरूरी है के? मिल जी क्या मोटरसाइकिल? मोटरसाइकिल क्यों कोनी मिले? बियां जाणो जरूरी है के? हाँ, तो जरूरी है, दिन दिन में जाइए वहाँ, फिर कोई नरमे नुरमे लाग स्या तो फिर जाइए कोनी। अच्छा, फिर जाऊँ के मोटरसाइकिल? जा पूछ आ जा तू। जाओ, फोन दो फिर। मोटरसाइकिल पूछ यार, थोड़ा सा तावळ करके आई। ओ, मैं इयां गयो और इयां आयो। हाँ, शाम ने पूठा आ जिया। ठीक है। जाइए, जाइए। ले, ये छोरी तो बेचारी फोन पर फोन करे के माँ आजा, मिल जा। अब के करां, जी तो घणो ही करे, पर बसां ही बंद होगी। ले, छोरो गयो तो है, जे मोटरसाइकिल मिल जाए तो घणो ही आछो। भाज के जाइए वहाँ। ले भाई, छोरो आवे, बींऊं पहली पहली काम साम लियूं सारो घर को, जिको आवता ही उठ जियां, शाम ने पाछा आ जियां। माँ, ओ माँ। हाँ बेटा, आ गयो के? आ गयो रो, मिठाई चखो। ओ मिठाई कियां लियो है डब्बो? बात ये है, हाँ। मैं गयो चार जणा कन। अच्छा। चारों जणा मोटरसाइकिल ने नट गया। अच्छा। फिर मैं तो ज्यादा हांडणो समझ्यो कोनी। तो मैं तो काशी काके कन गयो। अच्छा। और बान मोटरसाइकिल मांग्यो। हाँ। बे कहे मोटरसाइकिल बियां तो मैं बेचूं हूँ, हाँ। ग्राहक लाग रहे हैं। और एक दो दिन बतासी, मैं कर दूँ कोनी। हाँ। मेरे तो जी में आ गई, मैं कह्यो, ए ल्यो 1000 रुपया, नरमो बेच के बाकी पैसा दे दूंगा, और 25,000 रो मोटरसाइकिल लिए। 25 को लिए हो के? हाँ। ले बेटा, लिए हो तो ठीक है, आपको साधन बन गयो। और वो मिठाई को डब्बो फिर बठे लेके चालनो है के छोरी कन के? हाँ, एक तो अपना है नी काकी बांध दइए और मुंह मीठो कराइए और बाकी आपां बाई कन ले चालांगा। अच्छा, तो ले तू एक काम कर फिर। हाँ। मैं तो बे गाबा गुबा सामूं और सागे तैयार हो जाऊं, तू जाइए तेरे काकी कने। मैं जाई आऊं के? हाँ। चलो ठीक है। और काकी राजी हो जाएगी, कैसी भाई नई चीज ले आया तो मुंह मीठो तो करायो है। ले बेटा, घणो ही अच्छो काम करियो, नरमो बेच के पीसा दे देस्यां। ओ, ठीक है। मैं तो आप कही तने, मेरे को आपको ही बपरा ले अब। काठ मीठ करता ने घणो ही टेम हो गयो। हाँ, जदी मैं तने पूछो कोनी, मैं कि रोज को फिर के मांगणो मको। ले चलो कोई बात नहीं, मांग्यो कुण दे आजकल, मांगेड़े घी घिस्या चूरमा है। सही बात है, मैं जाई आऊं काकी कने। तो हाँ, जाइए दैया। ठीक है। ठीक है। ए, ई बेलड़ी में तो रोज पाणी घालूं, आ बिल्कुल ही हरी कोनी होण लाग रही है, नीचे नीचे फैलण लाग रही है, करूं के ईंगो? की करम की नहीं है कोई बात ईंगो। अब के करूं मैं ईंगो बैल कोई। ए भी राजिया ने 10 बारी कह दियो, इने ऊपर बांध दे, ऊपर बांध दे, नहीं तो इने जड़ उपट के फेंक दे इने। की करम कोनी राजियो केड़ो माने ही कोनी, के करूं ईंगो मैं अब। ओ राम राम काकी। हैं? राम राम। किन्ने बेलड़ी में हाथ मारो, कोई सांप सलीटो खा जेलो। ए, तने इतनी सोच है तो दो बाल्टी पाणी आगे घाल जाया कर, सांप सलीटो खा जाएगो। अरे तो पड़ोसी काकी हो, म्हारो ही तो लाड राखो, आओ जाओ है, सोच तो होई सी मने। रहन दे, रहन दे, सोच होसी तने, डबलियो कियां चके फिरे है? अच्छा, ओ तो बधाई गो है, मोटरसाइकिल ले आया। मोटरसाइकिल है? हाँ। मेल तो फिर डब्बियो अड़े। डब्बियो तो के मेल द्यूं, बाई कन जावां मिलण, डब्बियो तो बांध देस्यूं, जो थाने थोड़ी सी मिठाई घाल द्यूं। ले घाल दे बाटकी में। बहुत है इतनी, थाने तो हाले ही कोनी, ये तो एकला ही हो। बल जड़ा तीन ही पीस घाले है मैं। फिर चक्के फिर डबलियो मोटरसाइकिल है। काकी ज्यादा खास्यो तो मोटा हो जो, मीठे हूँ मोटो है। ए, म्हाने तो खुश देख के राजी कोनी थे। ओहो, जदी तो तीन पीस घालिया है, नीस तो थे एकला हो, थाने एक पीस घालूं आरे। घाले एक पीस। थाने तो राजी राखूं, थे तो सारा दिन इयां करबो करो, बताओ। कर लिया रे। अलबत्ती पड़ोसी हो, म्हारो तो फर्ज है। खुश देख के राजी कोनी थे मने। मैं सीधो मिठाई डब्बो लेके थारे कने आयो हूँ, और कठी कोनी गयो। हाँ, खाए पियो बालण खातर तो साहब, मैं के साहब तो मेल के जाए गोड़े। ओहो, इयां ना करो, अगले केड़े साहब तो मेल जूंगा, थे राजी रहना चाहिए। कोई नी, कोई नी, तो कोन करे करे, इयां बड़े करे कोनी है, खुश खुश रही करो, ठीक है नी? रह लिया खुश। अलबत्ती पड़ोसी, हाँ, कोई बात कोनी। बेरा मने बेरा, खुश देख के राजी कोनी, काकी जण मर जाए। ए तो कदी जमीनां ठेका ले ले अर कदी मोटरसाइकिल ले आवे। बेरो कोनी दोनों माँ बेटा के करे, कठूं पीसा ले आवे, चोरी करे के की। भिक्षा घाल दे माई। के बाबा जी चमका दिया, एकदम ही आया पग बोच के। मैं तो यूं सोचो आगे कोई है ही कोनी, एकली क्यों बरड़ाण लाग री माई तू? ए एकली के बोले ही, ए नी का पड़ोसी। हाँ। ए कदी की लियावे, कदी की लियावे, बेरो कोनी इतो पीसो कठूं लियावे। मैं तो इयां चाहूं बाबा जी, आंगो की डोरो कर दो, थे कोई जापतो कर दो तकड़ो ही। आंगो जापतो कर द्यां? हाँ। जापतो आपां कर द्यांगा थारो, या कौन सी बात है? म्हारो कोनी करनो, बांगो करनो बाबा जी। अच्छा, तो एक काम कर बच्चा। बोलो जी। चोटी आरो बाबो कह, तू आपणे डेरे पर आई, बठे करांगा इलाज, एकदम पक्को इलाज कर द्यांगा, लो बरगो। पक्को कर दोगे बाबा जी? हाँ, पर बात एक है। हाँ। 5100 रुपया लागेगा। बाबा जी की कम करो, आगे कमाई कोनी बिल्कुल ही बाबा जी। अच्छा, तो एक काम करी, तू 5200 दे दे। हाँ, 5200 दे दूंगी, 5100 हूँ ज्यादा 5200 दे दूंगी, 5200 कम होवे नी। हाँ, ठीक है। जापतो कर दियो थे बाबा। देखो, 5200 रुपया दे दे, 5100 रहण दे तू, ठीक है? ठीक है। तो आ जाएगी? आ जाऊंगी। डेरो आपणो? डेरो आपणो वो ही है, सागी जगह ही, पीपल के नीचे आ जाइए। ठीक है बाबा जी। ठीक है। ठीक। मैं ना मिलूं तो चेलो मिलेगो बठे, इंतजार कर ले थोड़ो। ठीक है बाबा जी। बाबा जी आया तो है, का डोरो कर दूंगा, पक्को इंतजाम कर दूंगा। या ल्यो, बातां बातां में भिक्षा लेणी तो भूल ही गया। चाल दोबारा चालां, आपणो के है, आपणो तो मांगणो काम है, दोबारा मांग ल्यांगा। ओहो, माई बातां बातां में तो भूल ही गया, भिक्षा घाल दे थोड़ी। बाबा जी थे चालो, मैं थारे पीछे पीछे ले जाण लाग रही हूँ। अच्छा, तो आती समय एक काम भी कर ले सागे। हाँ बाबा जी। बे 5200 रुपया ले आई, काम एकदम पक्को कर दूंगा मैं। ठीक है बाबा जी, काम पक्को कर दियो। ठीक है। ले बाबा जी, काम तो पक्को कर देगा। बाबो कोनी आया अजे तक। बाबो आ गया। ले भी चेला, जगा दियो धूणो। जी बाबा जी। आज तो पक्को जुगाड़ करी आयो मैं। थोड़ी देर में आवेगी चेली। आहा। ओहो, अरे बस करे, गोडा की दबावे तू, बस बस, अरे बहुत है। ओहो, आज तो के करूं, भिक्षा ही कोनी घाली, बोली बठे ही आऊं लेके। बाबा, ये बड़बड़ाओ हो, कोई आवे भी है? अरे आवे, आवे, आपां सूना बिला में फूंक कोनी मारां, थोड़ी धीरजाई राख, थोड़ी देर में देखिए, अठे होवेगो चमत्कार। बाबा, रोज तो मैं मांग कर ले आऊं, डोलू भर ले रहा हूँ, थे आज खाली ले आया। अरे अब आपां कोनी लेके आवां, आगली लेके आवेगी। मैं कहूँ पूरो मंत्र मार के आयो हूँ एकदम, सागे 5200 रुपया लेके आवेगी, देखिए तू। बाबा जी को धूणो तो आ गयो। राम राम बाबा जी। बाबा जी चेली इने, ये तो आंगा चेला। राम राम। आगी बच्चा? आगी बाबा जी। अच्छा तो फिर करांगा इलाज। एक काम कर तू, वो कागज ल्या चग्गे। ल्याऊं बाबा जी। इलाज कर दो बाबा जी, पक्को कर दियो, जिको सात पीढ़ी ना पांगरा मांगी बाबा जी। इलाज की चिंता मत करे माई तू, एकदम पक्को कर दूंगा। आगे चेला। आ लो बाबा जी। अच्छा, अखबार लेके आयो है तू? चलो, इनको तो बाद में सलटांगा, इन्हें तो इमें घाल दिया। पैसा ले आई माई? हाँ, ले आई। 5100 रुपया ले आई है? वे पूरा ही है। गिण चेला, मैं कोई मंत्र मारूं। पूरा है बाबा जी। झोली मांड मांई, यूं कोनी बारे पड़े। हाथ ना लगाइए इसके। या ले। एकदम मंत्र मार दियो पक्को, ठीक है? और जाके बारना के बिचाले रख दे। मैं कहूं जिंदगी भर याद रखेगी तने। बाबा जी, हाथ ना लगाऊंगी, फिर रखूंगी कियां? कोई बात कोनी, अठे कोन लगाणो माई हाथ, आगे जाके लगा ले चाहे। ठीक है बाबा जी। ठीक है। जय हो। जय हो। चेला, तू अठे ही रही, मैं देख के आऊं, कोई दाढ़ी आरो काम करके आऊं, ठीक है? जी बाबा जी। ठीक है, हाँ, वो तेरे काकी कने मिठाई देण गईड़ो है। हाँ, ठीक है तो फिर। ले, वो आ ही गयो। आ गयो के? हाँ, चलो, ठीक है बेटा। किने मिला रख्यो? बे तेरे बेन ने मिला रख्यो। चलो, ठीक है। कहिए, ओके? चलां के फिर आपां? ले, चाल फिर, तू ही अगर बूट बाट पैर ले फिर। और मैं बूट पैर ल्यूं, नहायड़ो तो मैं। आजा, आजा, तो बस चलां। आजो मां, दबा दबा जो। ले, ले बेटा, चाल, चाल। मोड़ो हो जावे तो पूठो भी ताणो है। हैं? अरे? ओ की है? ओ तो नारियल है, टूणो टाणो करेड़ो लाग्यो। बेटा, आ किंगी कब्र खुदी है? आज ही आपां तो साधन बपरायो है और आज ही टूणा होण लाग गया। अब कियां करां? अब तो ले, वो तो सुगन ही माड़ो हो गयो पहल पोती, अब के जावां? वो तो कणी अड़ोसी पड़ोसी करियो है कोई। अड़ोसी पड़ोसी के बेटा, ले बैठे आपां तो। ओ हो हो हो, के बात होगी माई? ओहो बाबा जी, के बतावां, ये देख लियो, आज ही मोटरसाइकिल ले आयो छोरो, अर आज ही टूणो कर गयो कोई। यो तो मने लागे कोई पक्को ही टूणो कर गयो है। और बाबा जी बताओ, बारना के टूणो कर दियो, मोटरसाइकिल भी ले आयो 25,000 को। अच्छा, यो तो काम करनो पड़ेगो फिर। कोई थारे कन विद्या है तो बताओ, कण करियो है? विद्या तो है भाई, पर रुपया 1100 लागेगा। हैं? हाँ। रुपया दे देंगा, बंदो बता देस्यो के? मैं कहूं एकदम पक्को एड्रेस बता देंगा। माऊ। चिंता मत कर। या करां। तो बाबा जी फिर एड्रेस बताओ, कुण है? एड्रेस अठे कोनी बताया जा माई। तो कठे बतास्यो तो? धूणे पर आणो पड़ेगो। धूणे पर? बठे तपस्या करनी पड़े। कोई नी, कोई नी, थे बतास्यो तो धूणे पर ही आ जीस्यां, बा कोई बात कोनी, पर बता देइयो। ठीक है, बता देंगा। और जल्दी आइयो, 11:15 बजे आ जाइयो। ले तो बेटा, गांव तो बाद में ही चालस्यां। तो गांव तो किए जावां बताओ? यार, पहले यानी इंगो कोई समाधान करवा। मैं चालूं, थोड़ी देर ठहर के आ जाइयो। चलो, कोई बात कोनी। ठीक है। फिर चलो मां फिर। ले आ जा तो फिर। और जाणो ही पड़सी अभी, के करां, कोई इलाज तो है कोनी हो। राम राम बाबा जी। तू पाछी कियां आगी? तेरो तो काम हो गयो, बाबा कर दियो। काम तो मैं कर गई हूँ, सुए बिचाले बीच में रख गई हूँ। चलो चेली फिर, बाबो आ जे, बैठ जा अठे। हाँ, तसल्ली करके ही जाऊंगी। ओ हो हो, माई तू क्यों आगी वापिस? बाबा जी, मैं मेरो काम करी आई। ठीक है, तो करी आई फिर, अठे क्यों आई? जा अब। बाबा जी, मैं पूरी तसल्ली करके जाऊंगी। कोई आण आरो है, तू अब घर ने जा। बाबा जी, थे कहो मैं बियां करूँ, सही बारना के बिचाले धर के आई हूँ। बाबा जी, थे बताओ, बांगी जड़ कद सूख जाएगी? मैं तो जाऊँ घरे। हाँ माई, फिर तू जा, काम तो हो जाएगो, पक्को ही करे। यो तो के है, मैं तो बड़ा बड़ा ने बिठा दिया काम। ना बाबा जी, मैं तो रिजल्ट देख के फेर जाऊंगी बाबा जी। और रिजल्ट आ जाएगो, अभी थोड़ी रिजल्ट आओगो, तू पेपर थोड़ी दे के आई है, कोई रिजल्ट आ जाएगो। ना बाबा जी, वे दोनों माँ बेटा इतना खतरनाक है, वे बहुत ही तेज है बाबा जी, बांगो खो नास हो जाए। अरे वो तो हो जाएगो, तू चिंता ना करे, तू एक काम करे। हाँ बाबा जी। तू घर ने जा और मेरे खातर दो चा ले आ, एक चेलो पी लेगो, एक मैं पी लूंगा। ना बाबा जी, मैं पहला बांगो वो हो जे नी पूरो काम, फेर जाऊंगी बाबा जी। ओहो, तू समझे कोनी चेली, कोई आण आरो अठे, हैं? क्यों चिंता करे तू? अरे काकी, माड़ी मोटी शर्म है कोनी? क्या बात हुई बेटा? मिठाई का डब्बा थाने डाडा चाहिए, और काम थे करांता फिरो। नी, म्हारो घर नाश कराए, थाने के मिलेगो? बेटा, मैं की कोनी कर्यो, जो कुछ भी कर्यो, आण कर्यो। आण तो मैं सलट ल्यूंगा, पर थाने की शर्म आणी चाहिए। पड़ोसियां के बाधो तो देखे, खुश तो सारा ही है, थाने दे जड़ कोन काटे कोई। बेटा, मैं तो ए महाराज जी, रान के पूछूं? अच्छा महाराज जी, मैं तो अच्छा, ऊंचा कोनी, मेरी बात सुणो। थे तो कहो जड़ बाढ़ दूंगा। अरे महाराज जी, मने कह्यो 1100 रुपया दे दे, नारियल आळे को पतो बता देस्यूं। 5500 रुपया मेरे पे ही ले महाराज जी। हाँ, नहीं, ठगा दियो हम बापा ने, ठीक है महाराज जी, मैं तो चलूं, मने लागे कि अरे सर, भाई जी, भाई जी, मैं तो नरमो चुगणा एड़ा चुगारा। चुगारा हो के? काम कोनी होवे तो करके बाबा बन गया रे। अरे छोड़ काम। अरे चेला छुटाई दे। अरे चेला भगवा पेर पेर के महाराज जी को नाम करो। अरे भाई जी, अरे छोड़ दे। एक मरबे। ओ भाई जी, ये बात बताइए।